भैया 3 गो परिवार रहलन। मर्द आ मेहरारू एगो छोट बालक रहे। महादेव जी सब कोई के अन्न धन कपड़ा कोठा अटारी सब कुछ देले रहलन, लेकिन ओहनी के ले बही नहीं आवत रहे। ओहनी के जान जाइब कि खाइला बिनु मरत रहलस, कपड़ा लत्ता बिनु मरत रहलस, आ मांग के टुसार बड़ी पड़त रहे। आ वही में तीनों प्राणी बेचारा अपन निकल के भीख मांगे जात रहे लोग। पार्वती माता कहली महादेव जी ले कि चली ना तनी भ्रमण कली ही जा धरती लोक पर की के कैसे बाटे। त कहलन कि चल, तहार ना कहल करब त केकर कहल करल। गोइल लता देखा तारी पार्वती माता की ठुठुरा लावत तारस बिना कपड़ा लता के आ भीख मांगे खातिर। त कहली पार्वती माता की तू तो बड़ा बदमाश हवा महादेव जी के। कहलन कि तबेले निमले बोलत रहलुहा, आय अभी खानी बदमाश आला फुआला फांगा हमारा के काहे कहे लगलू। त कहली कि सुनी सब कोई के दुनिया में अन्न धन कोठा अटारी महल कपड़ा लत्ता देले बानी, आ हेहनी के देले रहती त माघ के टुसार में निकलत स ठिठुरल चलत स। कहलन महादेव जी के तारा भरम बा देता नहीं हनी के ले बही नहीं खेआव। त कहली पार्वती माता कहली कि कैसे देता रह कि ले बही नहीं खेआव, तनी चलो त हमारा सोझावा दता। तब भइल कि ठीक बा। गोइलन सोम वही रास्ता पर महादेव जी अपना रूप के धारण कली हलन। पार्वती माता अपना रूप के धारण कैली आ कहली कि ठहरा लोग हम शिव हई। पार्वती माता कहली कि हम पार्वती माता हई, लेकिन एक वचन तो हम लोग के तीनों जाना के मारे पड़े, जवन मंगबलो तवन मिल जाई, एकदम मिल जाई। अब देखी ध्यान रही तो गुरु भैया गुरु बहिना लोग मेहरारू के जाति सुनी कहाँ पावली। खूब तुरा कहेला सन मर्दा की कहेला लो कि नाक न रही तो महिला सचो के खैती सन। जरूर मर्दा कहेलन जा। त देखी मेहरारू के जाति सुनी कहाँ पावली। अब रोटे लगली कि ए बाबा पहले हम मांगी मौगी, ए बाबा पहले हम मांगी, ए बाबा पहले हम मांगी। कहलन कि मांग। त कहली कि ए बाबा हमरा के इतना सुंदरता दे दी, इतना सुंदरता दे दी कि दुनिया में हमारा निहन के सुंदर ना होके। कहलन कि मस्त बेटा। अब इतना सुंदरता हो गई कि वजह पार्वती माता जान बाड़ी तन मलिन हो गई। आ वही रास्ता से ये भैया एगो राजा के लड़का राजकुमार आवत रहे घोड़ा पर चढ़ी के। आ ओकरा के देखल से सुंदरता खूब मेहरारू बस बहिया लफावल हसी। राजा के लड़का आई घोड़ा पर चढ़ी गई। अब उड़ावले बार घोड़ा वो एकदम कि कैसे करे के चोरवाई के केहू नजर न त लगावे। इतना सुंदरता तो हम दुनिया में देखल ही नहीं की। ए का भइल कि ले ले जातारन घोड़ा उड़ावले त महादेव जी अब कहतारन मर्दा के आ कि ए बबुआ उ त मांग के गोइली तू मांग आ एक वचन मांग ही के रहे। त कहता मर्दा सोचता कि होई देखू रे हमार मेहरारू आ होई कतना भाग से महादेव जी पार्वती माता मिल रहे हन आ कि आज से हमनी के दुखे दूर हो जाए। आई मांगे के धन या संपत्ति मांग लेला से सुंदरता आई आनका मरद संगे होई घोड़ा पर चढ़ के जाती आ ये खाली लौट के नहीं के ताकत सोचता मरादा। ताले फेन महादेव जी कहतन ए बबुआ मांग। अब किसी के नारी में कह दिहलन मर्दरम की ए बाबा आता का आता हो मौगी मांग के गोलिया सुंदरता बा ओकरे के सुअर बना दो। कहलन की मस्त बेटा ओई घोड़े पर बन गईली सुअर। जब सुअर बन गईली त राजा के लड़का के घोड़ा पर नजर पड़ल त देखता कि कितना सुंदर में हरारू ले रहनी ह। आई कहाँ ले सुअर आ गई मरल सी कलत की बिगा गईली नीचे। जब नीचे बिगा गईली भैया लो बहिना लोग अब ओजे लौटल बाड़ी जहाँ महादेव जी बाड़न जहाँ उनकर बेटा सवांग बा ओजे लौटल बाड़ी। मार नोचा तारी चौथा तारी कोड़ा तारी खाना तारी अब चिन्हत केहू नहीं खे केहू नहीं खे चिन्हत उनका के उ त चिन्हत तारी। अब त बच गेले गो लइका बा न त कहलन महादेव जी के ए बबुआ ताहर माई या बाबू मांग ली हलन अब तू कुछ मांग। तू कुछ अब देखी
ओती चुकी ऐसा लड़का है कैसे मम्मी। सोचता भैया, मैं लड़का आजकल के ना सोचे है सा। सोचता लड़का कि ओह रे कतना महान ले हमनी के भाग ले बड़ा पार्वती महादेव जी भेटाई रहे हैं कि हमनी के जिंदगी भर के दुखे दूर हो जाई। अब ऐसा हमार माई पागल बिया के सुंदरता मांग लेलस, आ दूसरे में हमार बाबूजी ऐसा पागल बाड़न की माई के सुअर बना दियो। तो धनवा मांगब तो माई हमार ना मिली, आ माई के मांगब तो धनवा ना मिली। एक बच्चा नु मांगे के रहे, दुविधा में पड़ रहल। अब लड़का लास्ट में सोचता अच्छा ले चल जाओ तने पर। अब का करता लास्ट में लड़का का सोचता ओती चुकी लड़का का ये गुरुबा कहलस कि हम बड़ हो खबिनू त कमाई तो हमारा धन हो जाई, ज्ञान रहे। लेकिन हमार माई ना मिली ना मांगब तो। कहलस कि तले महादेव जी कहलन कि मांगा बेटा मांगा, हमनी के काज होखता। त कहलस लड़का कि ए बाबा हमार जैसन माई रहे ना ओइसने हमारा माई के कह द। एकदम कहलन कि मस्त बेटा। त देखी उनकर जैसन माई रहली ओइसने कह दिहलन, आ बाकी मांगे ना नु आई।